अॼु असां मलीर सिविल सोसाइटी ऐं यूनाइटेड यूथ मुराद मेमण जे तरफ़ां 31 मार्च ते सुबुह खां वठी हिते असां एहतिजाजी धरने में शामिल आहियूं, शरीक आहियूं। हीउ धरनो मेमण ॻोठ में हलंदड़ शराब खाने जे ख़िलाफ़ु आहे। यकीनन ही शराब खानो असांजे नई नस्ल जी तबाही जो बाहिस आहे। असां हुकूमती इदारनि सां पुरज़ोर मुतालबो था करियूं त हिन शराब खाने खे फिलफौर बंदि कयो वञे या कम अज़ कम असांजे हिन रूरल एरिया मलीर जे अवाम खां इन खे परे कयो वञे। ऐं इन शराब खाने जे करे असांजी नौजवान नस्ल तबाह थी रही आहे। असां सां गॾु हिते मलीर जूं तमामु बरादरियूं शामिल आहिनि, असां सां शाना बशाना बीठल आहिनि, जिन में मुराद मेमण ॻोठ जी मेमण कम्यूनिटी ऐं बिरोई जेका कम्यूनिटी, बलोच कम्यूनिटी, सम्मा कम्यूनिटी ऐं जोखिया बलोच ऐं ख़ासकेली ऐं ॿियूं बि कई कम्यूनिटियूं, बापड़ा ऐं बंदीजा, मुख़्तलिफ़ कम्यूनिटी असां सां गॾु आहिनि, इन पुरज़ोर एहतिजाज में शामिल आहिनि। हीअ एहतिजाज जेको असां रिकॉर्ड करे रहिया आहियूं इहो उन शराब खाने जे ख़िलाफ़ु आहे। ख़ुदारा असांजे नौजवान नस्ल ते रहम करियो, हिन शराब खाने खे बंदि कयो वञे, हिन शराब खाने खे बंदि कयो वञे। असांखे इहो शराब खानो नामंज़ूर आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु जो ई एहतिजाजी धरनो जेको मां ॾिसी रहिया आहियो असांजे मेमण ॻोठ में क़ाइमु शराब खाने जे हवाले सां आहे। ऐं असांजी इन सिविल सोसाइटी मलीर जा जेके ऐं यूनाइटेड यूथ मुराद मेमण ॻोठ जा नौजवान उलमा कराम ऐं पूरी जेके बि सियासी ऐं समाजी तंज़ीमूं जेके हिते तालुक़ रखनि थियूं, अॼु उन्हनि जे पारां ई हिकु पुरज़ोर ऐं हिकु एहतिजाजी धरनो लॻो आहे शराब खाने जे हवाले सां। अॼु इन चीज़ जो इहो मलीर जे सिविल सोसाइटी जे माण्हुनि, नौजवाननि, उलमा कराम अॼु इन चीज़ जो सबूत ॾिनो आहे त हिते जा तमामु तर माण्हू इन शराब खाने जे ख़िलाफ़ु आहिनि। ऐं असां सिंध गवर्नमेंट सां ऐं पाकिस्तान गवर्नमेंट लेवल सां बि इहा पुरज़ोर अपील था करियूं त असांजे इलाइक़े में जेको ई पूरे मुस्लमान आबादी में जेको ई शराब खाने जेका वबा फैलियल आहे, दुकान खुलियल आहे, उनखे फिलफोर हितां खां ॿिए ॾांहुं शिफ्ट करे वञनि। इन हवाले सां असांजी मुख़्तलिफ़ क़ाइदीन सां मुलाक़ात बि थी आहे। स्पेशली असांजी मुलाक़ात, असांजी ॻाल्हि असांजे सिंध जे वज़ीर आला सिंध साईं मुराद अली शाह साहब ताईं पहुतल आहे। ऐं रिसेंटली गुज़िरियल हफ़्ते असांजी मुलाक़ात मुतलिका इदारे जे असांजे मिनिस्टर सां मुकेश चावला सां बि मुलाक़ात थी आहे। उन्हनि इहा ख़ातिर तय कई आहे, यकीनदानी कराई आहे त असां हिन खे इंशाअल्लाह रमज़ान जे महीने खां पोयां हिन मेमण ॻोठ जे एरिया खां जेका हिते स्कूल, घर, रिहाइशूं वग़ैरह जिते शराब खानो हले थो, जिते असांजे मुल्क पूरे इलाइक़े जे असरअंदाज़ थिए पियो, त इंशाअल्लाह असांजे अॼु इन धरणे जो मक़सदु बि इहो ई आहे त असां इन चीज़ जो इहो सिंध गवर्नमेंट खे, पाकिस्तान लेवल ते असां पैगाम ॾियूं त हिते जा जेके बि माण्हू रहनि था, मलीर जा सिविल सोसाइटी जा जेके माण्हू रहनि था, उहे इन चीज़ जे ख़िलाफ़ु आहिनि। उहे इन क़तन इजाज़त नथा ॾियनि त हिते शराब खाने जो दुकान खुलियलु हुजे। त अॼु जे हिन एहतिजाज जे ज़रिए सां अवां जे मीडिया जे तवसु सां असां इहो सिंध गवर्नमेंट खे ऐं गवर्नमेंटी इदारनि खे इहो असां इहो चवणु था चाहियूं त हिन खे फिलफोर हितां खां शिफ्ट कयो वञे।